واسا اختيارين جي لاپرواهي ۽ غفلت سبب حيدرآباد جا رهواسي رمضان شريف جي ڀلاري مهيني ۾ به پيئڻ جي پاڻي لاء پريشان آهن. قاسم آباد، شيدي ڳوٺ، حسين آباد سميت لطيف آباد جي جمال ڪالوني 8 نمبر واري علائقي ۽ ايئرپورٽ روڊ جي حدن ۾ گذريل ڪيتري ئي عرصي کان پيئڻ جو پاڻي اڻلڀ ٿي ويو آهي، جنهن ڪري علائقي واسي هاڻي پئسن تي پاڻي وٺي گذارو ڪن ٿا. حسين آباد جو سڄو علائقو پاڻي ناهي، ماڻهو ويچارا پاڻي لاء مرن ٿا، اڃ مرن ٿا. بس سائين وڏي تڪليف آهي، پوء ڪي ماڻهو اهي جيڪي ٽينڪر مافيا آهي اهي وڃي کنيو اٿن ڪنهن کي ٽينڪر تي پئسن تي ٿا وڪڻن، پوء پاڻي ڏين جي واسا وارا جيڪي ان سان وڏو ظلم ڪري ڇڏيو اٿن. وڃ درخواستون ڊي سي کي ڏنوسين، سڀ ڪنهن کي ڏنيسين ۽ ڪو به ڪونه ٿو ٻڌي، ڊي سي ڪونه ٿو ٻڌي نه ڪو ڪير ٿو ٻڌي. اسان جي نه واسا وارا به چون ٿا ته آهي ئي ڪونه، ڀڄي وڃو هتان، اهي ته ڳالهائين ئي ڪونه ٿا. اسان وري به اپيل ٿا ڪيون سنڌ گورنمينٽ کي ته ڪجهه پاڻي ڏي اسان کي، پاڻي به ڪونهي، ٻيو ته ڪا شيء ڪونهي، پاڻي ته ڏين، پاڻي آ پاڻي جياپو آ، بنيادي ضرورت آهن، پاڻي ته آهي جياپو، ماڻهو غسل به انهي تي ٿئي، هر شيء انهي تي ٿئي، وضو انهي تي ٿئي، ڪا شيء ڪونهي. ڪافي دن هو گئي ايسي ڀرتي 5 6 مهيني 100 100 روپئي ڪرايا the K پاني ڀرتي هم 11 نمبر سي پاني ليڪر آئي هون اتني مشڪل هو رهي هي ڪي پيني تڪ پاني نهي هي بچو ڪي پاس ايسا ٿوڙي هوتا هي ڪوئي انهون ني ڪر رکا هي پاني والو ني. باقي گذارا ڪام ڪرتي هم بنگلو مين همارا نا بيٽا هي نا شوهر هي ڪوئي بي نهي هم خود عورت هي هم پريشان هي انڪو خود ڪو پتا هي ڪي ڪوئي بي نهي ميرا وارث پاني ڪي لئي هم اتني پريشان هو رهي پاني ڪي لئي. بيوا ڪي لئي ڪيسي ڪرينگي يي خود بيوا هي انڪا ڪوئي ڪماني والا نهي هي انڪو ڪوئي ڪماني والا هو تو ڪوئي بات هوگي ڪوئي ڪماني والا انڪو ڪوئي ڪماني والا اس طرح سي ڪي ڪيا ڪر رهي هي پاني ڪا يي ايسا نهي هوتا هي جس طرح سي پاني ڪا پابندي لگا رهي هي يي لوگ هم يي 11 نمبر سي پاني ليڪر آئي روزانه 100 روپي همارا ڪرايا لگتا هي ڪيون لگتا همارا ڪرايا پاني دو ڪيون نهي ديتي پاني يي لوگ ڪيون غريبو ڪو انسان ڪو تنگ ڪرتي هي يي لوگ. رات جو چئين چئين بجي تائين جاڳون ٿا پر ٻيو ته خير روزي جي ٽائيم تي پاڻي ڪونهي، روزي کولڻ تي به ڪونهي، روزي بند رکڻ تي به ڪونهي. يا ته ٻچن جو گذر ڪريون يا ان جي پٺيان لڳون پر پوء ڪين وٺي اها پوري ڪريون. پاڻي بند، بجلي بند، جايون ٽوڙين پيا، گئس بند، اسان ڪيڏانهن وڃون غريب. منهنجي بيواهه جي انهن کي بددعائون آهن. اسان جا گهر تباهه ڪرين پيا، اسان جا پاڻي بند ڪيون، اسان جون لائيٽون بند ڪيون، اسان جا گئس بند ڪيون، اسان کي هنن ڪجهه ڪونه ڏنو. وڪڻندا آهن پاڻي وڪڻيو اهو ڏين پيا اتي، اسان کي هتي 20 رپيا بوتل. حڪومت رڳو پاڻ ۾ پئي وڙهي ڪرسيء تان، عوام پئي پيڙجي. سنڌ ٽي وي نيوز سان ويچارڻ دوران لطيف آباد جي رهواسين ٻڌايو سندن علائقن جو پاڻي واسا ۽ وي ڊي اي جا عملدار ٽينڪر مافيا کي وڪرو ڪن ٿا. آگي پاني آتا هي ادھر پيڇي نهي آتا هي حالانڪه سب ڪجھ بل بي the رهي هين سب ڪجھ the رهي هين ڦر بي پاني نهي آ رها هي هماري آبادي مين 6 مهيني هو گئي پاني بلڪل نهي اگر آتا بي هي تو بدبو ڪا آتا هي اس ڪي علاوه ايڪ گهنٽي پاني آتا هي 3 دن غائب هو جاتا هي. فلٽر پلانٽ تي اسان ويا هئاسين ۽ اسان ريٽ به ڪيو هو اتي هتان پاڙي جا تقريبن 50 60 ماڻهو ته ان ۾ جيڪو آهي ايڇ ڊي اي مافيا جيڪو آهي ايڇ ڊي اي وارن جا ڪجهه آفيسر ان ۾ ملوث آهن ۽ ٽينڪر ڀريل هئا جيڪو سنڌي علائقي قاسم آباد جو پاڻي بند ڪري ۽ ٽينڪر جو سلسلو جاري هو جيڪو ٽينڪر کپائڻ جي طريقي سان هو. کارا پاني مول کا ليتي هين 20 روپي کا کارا پاني استعمال ڪر رهي هين زياده تر. بہت پریشانی ہوتی ہے ہم پانی سے بہت پریشان ہیں بچے بڑے سارے پریشان ہیں گھر میں کام نہیں کر سکتے بچے دور دور سے بھر کے لاتے ہیں گزارا نہیں ہوتا بورنگیں کروا رہے ہیں پھر بھی پانی نہیں آتا پانی سے ہمیں بہت ٹینشن ہے ہمارے پانی کا مسئلہ حل کر دیجئے۔ حيدرآباد ۾ پاڻي جي کوٽ وارو معاملو هونء ته معمول بڻيل آهي پر رمضان شريف جي ڀلاري مهيني ۾ به پاڻي جي کوٽ شهرين سميت روزيدارن ۽ مسجدن ۾ نماز پڙهندڙن لاء به وڏيون مشڪلاتون پيدا ڪري ڇڏيون آهن. پاني تو ايڪ مهيني سي نهين هي اور آدمي اتني خوار هو رهي هين بچي ڇوٽي ڇوٽي بوتلين لي ڪي لوگو ڪي گهرون مين ڀاگ رهي هين مسجد مين پاني نهين هي گهرون مين پاني نهين هي کاني پڪاني ليي پاني نهين هي ان حڪمرانو ڪو شرم نهين آتي ڀيڙ بڪري ڪي طرح هماري ڪو سمجھ رکا هي. ادھر پاني نھين ملتا پيني ڪي ليي يقين ڪر ڪي رات ڪو سحر ڪي ٽائيم ھماري گھر مين پيني ڪي ليي پاني نھين تھا ڪجھ پاني ڪو خريد ڪر لوگ ڀرتي ھين. پاني نھين ھي دو 20 روپيه گيلن ڀرتي روزانه افطاري ڪي ليي سحري ڪي ليي خدا ڪا خوف ڪرنا چاھيي الله سي ڊرو يار ان الله سي بي نھين ڊرتي يقين ڪرو نه ڪپڙي نماز تراويح ايسي ھي پڙھتي ھم وھي گيلي گندي ڪپڙي اس پي گلاس مار ڪي نماز تراويح ڪي پيش امام ڪي پيڇي نماز پڙھتي ھين. پاني 6 مھيني سي نھين آ رھا ھي جو ڪي اگر ڪوئي مر جائي تو اس ڪو نھلاني ڪي ليي بھي پاني نھين ھي اگر آتا بھي ھي تو ڪالا نيلا پيلا تين قسم ڪا پاني آتا ھي. एक बाल्टी बमुश्किल आप भर सकते हैं। जमहूरी दौर में जॾहिं शहरियुनि खे बिजली ऐं पाणी समेत बुनियादी सहूलियतूं न मिलंदियूं त ज़ाहिर आहे शहरी हक़नि जी हासिलात लाइ रोडनि ते निकिरी पुरअमन एहतजाज जो रस्तो अख़्तियार कंदा। पर हैदराबाद में पुलिस शहरियुनि जे थींदड़ एहतजाजनि खे रोकण लाइ हिकु नओं प्लान जोड़े छॾियो आहे, जंहिंमें ताज़ो ए सेक्शन पुलिस लतीफ़ाबाद में जमाल कॉलोनी जे रहवासियुनि खे पाणी जी खोट ख़िलाफ़ एहतजाज करण ते थाणे में बंदि कयो हो। पुलिस त एहतजाज कंदड़ शहरियुनि खे गिरफ़्तार करे भरपूर नमूने हीसाइण जी कोशिशि कई, पर शहरी लाकअप में हूंदे बि पाणी ॾियो जा नारा हणंदा रहिया। हमें पानी चाहिए, आवाम को पानी चाहिए, पानी के खातिर हमें मार दिया जाए, जान से पानी चाहिए, हमें जान से मारा जाए, पानी चाहिए। ए सेक्शन पुलिस पारां गिरफ़्तार कयल शहरियुनि ॿुधायो त पुलिस खेनि एहतजाज ख़तमु करे वासा अमलदारनि सां पाणी जो मामिलो हल करण लाइ घुरायो हो, पर शहरियुनि जे थाणे ते पहुचण बाद पुलिस 6 शहरियुनि खे बेगुनाह लाकुब करे 20 ॼणनि ते भंजडाह जो कूड़ो केस दाख़िल करे छॾियो। हम लोगों ने पुरअमन एहतजाज किया, जिसके पर पुलिस ने हमसे आके कहा कि आप ये रास्ता खोल दें और थाने में चलकर बात करते हैं। रोज़े का टाइम होने वाला था, हमने रास्ता खोल दिया। खोलने के बाद हमें थाने लेके गए और उन्होंने लाकअप कर दिया और FIR दर्ज कर दी। ना तो किसी पार्टी के खिलाफ हैं, ना ही किसी के खिलाफ नारे लगा रहे हैं, ना हम किसी को गाली बक रहे हैं। हम तो ये कहते हैं जो हमारे नुमाइंदे हैं वो हमें यहाँ आकर पानी का एक मामला है वो हल कर दें। वहाँ पर पानी मांगने जाए, हमारे पे दूसरी कल में लगा के FIR काट दी गई। पानी का कोई हमारा मसला ही नहीं हुआ। और उसके अलावा आज 20-22 दिन हो गए, ना हम रोज़े रख सकते हैं, ना हम शहरी कर सकते हैं। पानी नहाने के लिए नहीं है, पाक होने के लिए नहीं है, तो अब इंसान पानी अहम ज़रूरत है, उसके लिए गए थे तो हमारे साथ ये हुआ। और वो पानी के ही ऊपर हुई थी जो बेचारों को जो है ना पकड़ लिया, पानी के लिए पकड़ा और काई के लिए पकड़ा, और कोई क्या झगड़ा करा उन्होंने बेचारों ने। पानी के सिलसिले में वहाँ पर गए थे, वहाँ जाके हमने रोड ब्लॉक किया। वहाँ हमें पुलिस वाले भी खड़े हुए थे, उन्होंने ये कहा कि आप लोग मसला कोई नहीं करे। हमने बोला भाई हम कुछ नहीं कर रहे, हम पुरअमन तरीके से एहतजाज कर रहे हैं, तो हमें हमारा पानी का मसला हल कर दो। हमारा मसला SHO के सामने रखेंगे, वो तुम्हारा मसला हल कर देगा। हमारे 4-5 बंदे वहाँ गए, कहने लगे आप 4-5 बंदे आ जाओ, सारे मत आओ। 4-5 बंदे वहाँ गए, उनको उन्होंने उठा के लाकअप कर दिया। हाँ, हमें धोखे से बुलवाया गया बंदों को। थाने से लोगों ने थाने से सारे लड़कों को बुलवा लिया कि हम तुम्हारा फैसला कर दें, लेकिन उन्होंने फैसला नहीं किया, लॉकअप कर दिया उनको। इन्होंने फिर ये बोला कि तुम लोग आ जाओ, हम छोड़ लें। हम 12:45 बजे तक थाने में बैठे रहे, लेकिन इन्होंने छोड़ा नहीं। बदतमीजी बहुत की खवातीन के साथ। ये लोगों ने पानी पीने को नहीं देते तुम लोग हम लोगों को, और जुल्म भी इसका क्या पानी दिया, कहाँ दिया है पानी? ये क्यों मर रहे हैं सारी दुनिया आके, क्यों जा रही है ये डब्बे ले लेकर? कम से कम कुछ तो ख्याल करना चाहिए ना किसी का। ऐसा पानी तो दो क्या इंडिया भारत बना रखा है ये। जेतोणीकि हैदराबाद सिंध जो ॿियो नंबर वॾो शहर आहे, तंहिं बावजूद हैदराबाद जे अक्सर इलाइक़नि में पाणी जी खोट ऐं बिजली जे बहरान समेत रोडनि, रस्तनि ऐं ड्रेनेज जा मसइला शहरियुनि लाइ मुश्किलातनि जो सबबु बणियल आहिनि। इंसानी बुनियादी हुकूक का मामला है, सिर्फ पानी का मामला नहीं है। पानी, बिजली, गैस, तमाम चीज़ों के मसले हैं। लेकिन जब पानी लेने के लिए हम लोग रोड के ऊपर पुरअमन एहतजाज कर रहे थे तो इन्होंने नाजायज़ गिरफ्तारियाँ की हैं। और ये हक़ हुक्मरानी है, ये हुक्मरान है जिनको शर्म नहीं है कि रमज़ान के महीने में इन्होंने हमारे को करबला बना के दे दिया है, ये सहरा थर बना दिया है। यहाँ पे लोग पानी ख़रीद के पीने के लिए मजबूर हैं। और हद तो ये है कि जब पुरअमन एहतजाज किया जाता है वासा के ख़िलाफ़, इनके करता-धर्ताओं के ख़िलाफ़, और जहाँ यहाँ के जो नुमाइंदे थे जो पहले मुंतखब हुए अब गायब हो गए हैं, वो नज़र नहीं आते हैं, उनके ख़िलाफ़ एहतजाज किया जाता है तो उनकी गिरफ्तारियाँ कर ली जाती हैं। जुल्म है ये और इसका हिसाब देना होगा हुक्मरानों को। रमज़ान में पानी मेरे हाल में 1-2 दिन आया, वो भी ज़ोर ज़बरदस्ती जो हड़तालें मड़तालें हुई हैं, बस 1-2 दिन छोड़ देते हैं, उसके बाद फिर वही हाल जो है ना। अब दरिया के किनारे बैठे फिर भी हम प्यासे मर रहे हैं, ये तो जुल्म है ना। हमने वक्तन पर वक्तन जो है ना गवर्नमेंट को आगाह किया, हमारे मिनिस्टरों को जो है ना, DCO को, मेरे पास इतनी फाइलें पड़ी हैं, दरख्वास्तें जो है ना पानी के सिलसिले में, लेकिन फिर भी कुछ नहीं हुआ जो है ना। मैंने सिर्फ पानी पे जोर दिया कि खुदा के लिए पानी आप यहाँ पे जो है ना पहुँचाइए, गरीब लोग हैं जो है ना पानी से मर रहे हैं जो है ना, और 35-40 साल के पुराने पैप लगे पड़े हैं, अभी तक वही चल रहे हैं, जो जहाँ जहाँ देखो चौक लगे पड़े हैं, अभी कभी एक घर से कभी दूसरे घर से, कोई घर झर का पानी पी रहा है, जुल्म है सर। उन लाइ वाग धणियुनि खे घुर्जे त हू पाणी जे बहरान समेत शहरियुनि जे तकलीफ़ जो बाइस बणियल समूरनि मामलनि खे तरजीही बुनियादनि ते हल कनि। جيئن شهري ڪو سک جو ساهه کڻي سگهن. ڪئميرامين شاهد رند ۽ حسيب رند سان گڏ Imtiaz Khoso, Sindh T V news, Hyderabad.